गाइस जोहार जय मां समले सबके स्वागत करूँ फेर गोटे नुआ ब्लॉग वीडियो रे आशा करूँ सब बोलते हो मुझे बहुत बढ़िया अच्छे। तो आज आम पलहार भी मुझे तो आसीचे मुझे सवाल सवाल फेसके इे हल आनी हल बांधदेनी हल अच्छे न अरे इे काद करुचे डुली आड़े जाऊे देखमी अरे ब्लॉग रे आज बनी रही तो देखोचे क्या काଣା करुँ आज पलहार फुल मजा आवा यार डुली ट्रैक्टर काद करुचे जाऊे देखोचे चल जी माहे नके काली राति रे वर्षा है इे भूरी भूरी करुचे वर्षा है केन्दा आठ मन पेन अच्छे देखो ये देखो यहाँ हूँ कपा आठ केन्दा पेन अच्छे देख कपा आठ केन्दा पेन भरी पूरा वर्षा इे भूरी भूरी करे ना हाँ तो नहीं हुए ना बोलते बतर पलार अभी डुली क्या करो आठे आठे पेन हेसी तो यहाँ डुली ट्रैक्टर काद करुचे यार केन्ता काद हो चल जी देखमा वर्षा होता देख इन पेन केन्ता अच्छे देखो ये देखो पेन केन्ता अच्छे देख केते पेन अच्छे यार ये तो गला थोड़े फरे नेला पूरा एर एर उरी ठान सब घिची नेला गला थोड़े बुएड हैला जे आरो यार हमर कादटी करा चली ट्रैक्टर लगे देखो देखो ट्रैक्टर काद करुचे एटा याडे आज करा हम तो पला पुटी दे दवा लगमा आज काम को करे नि जनो करा देना अरे यार ट्रैक्टर काद करुचे ट्रैक्टर काद करुचे देखो एटा ट्रैक्टर ट्रैक्टर लगी यार मो मैंने देखो केन्ता उड़ी ट्रैक्टर काद करुचे गोटे टोली तो सरीगला ना मोर आवार तो मोर पानी कर सब सरी ना गोटे गुड़ी सरीगला ना टिके तान अच्छे दी हली अच्छे यहाँ सरले फेरी छट के पला के मारिदेवा पटे आसिकिना पला रही जेन पला रखाई पला मन के सब आरी रखी यहाँ काली साइज करना पला मन के सब डुलीते फिकबार अच्छे देखो काଣା करुचे जेन देखुच ये मजा थी लटा नहीं से धान है धान पुनी तेन गोटे गोटे अंकरी थी यहाँ जे फिर पलार हुए मो इे पलार टे जेन अच्छे ये सब से धान बनला लटा नहीं है धान मजा नहीं लगा वेट कर अरे ये जेन देखुच तुम यहाँ के नुआत के केन बोल दो यहाँ कपाट है कपाट सीन देखो केन्ता अच्छे से नुआत गला एमती पेन जाऊे देख पूरा कपाट है पूरा सब आड़े से नुआत गला एमती सीन अच्छे पूरा पतरा है आमरटा तो भागे गला न कपा सब घिची नेला यहाँ देखो केते दूरिया न पेन हो देख नुआत है एमती ये आठ मकर पेन सब जाए आम डुली मैंने टिके वर्षा हेले पूरा टिके वर्षा हेले आम डुली मैंने पेन फुली जाए पूरा देखो यहाँ कपाट अच्छे कपाट देख से नुआत गुटे भागिया लगा बोल तो देखो केते दूर पेन हो देखो यहाँ पेन हैलाटा एंता अच्छे इे कपा को जन अच्छे यहाँ तो एतकी कपा जगह नुहे सब इटा गुटे को देखो केन्ता जीचे इटा गुटे को जीचे यार सब तो साफ कर देला ना पूरा वर्षा है पूरा बोले इे तल अच्छे कि इे तल अच्छे सियाड़े जेनटा ऊपर अच्छे देखो इे ऊपर अच्छे सब इे के ओहले आनसी पेन बुरी बुरी करदेला बोले पेन नदी आसी ना पूरा इे आम डुली यहाँ काद कर सरीगला इे इे छाणी देछुँ यहाँ धान अच्छे कि नहीं तोरा के धान बेसी थी इे छाणी देछुँ अरे इे यहाँ सरीगला अरे इे आउ गोटे घर यहाँ काद करुछन तो मुझे यहाँ घर पे जाऊँ घर पे जासे काଣା चाह पेंटिंग मोर ऑफर लगे देमी से भी आसुचन ना मलिया पार्टी आसले आरम्भ कर दे बार्ता घर के घर आनिक ना ऐसे चल जीमा इन देखो यहाँ आम रास्ता केन्ता अच्छे देख आम खेत के आबार रास्ता केन्ता रास्ता केन्ता पेन जाऊे देख रास्ता पेन खतरा ही पास पेन जाऊे मुई अरे आज पाक तो जेना कह पूरा बादल बादल कर दीचे पूरा भरी भरी बुझे पेन वर्षा हेले ना पला जावा वर्षा नहीं आसू 2-3 घंटा बोले भी सरी जावा आमरटा ये देखो रास्ता पेन केन्ता होचे और आज सीन देखो केन्ता अच्छे ये पूरा बादल कर दीचे यार अंधार कर दीचे यार मो घर के आसिना चा पीछे यार चारे काଣା है देखो रहो देखो सिमिया अच्छे चा अच्छे ब्रेड अच्छे भुजिया भुजिया मिक्सचर ब्रेड अच्छे इे सिमिया चा चाजी पीस यार मोर पाक चाहे देमे जमा यार मैं चाजी पीने यार मोर पाक लगी चाहे तो यार पेन साइकिल रे दोनी यार चाह पेन नो चा अरे यार पोला रुआ वाले भी आसते हैं ना तो जैसे
ଇଆଡ଼େ ପଲ୍ହା ରୂପା ରଙ୍ଗିଗଲାନ ଇଆଡ଼କେ ପଲ୍ହା ରଖୁଛନ୍ ଆରୁ ପଲ୍ହା ରୂପା ରଙ୍ଗିଗଲାନ ଇଆଡ଼କେ ମୋର ବାପା ପଲ୍ହା ଦଉଛନ୍ ଏଇଟା ମୁଁ ବି ପଲ୍ହା ପୁଲି ଦେଇ ଲାଗମି ଯାଏସି ଆସିଲା ଏଠି ରୂପା ଆରମ୍ଭ ହେଇଗଲାନ ଇଆଡ଼େ ମୋର ବାପା ପଲ୍ହା ଦଉଛନ୍ ତମ ବି ପଲ୍ହା ଦେଇ ଲାଗମି ଇହାଦେ ଦଉଛେଁ ଇହାଦେ ବି ପଲ୍ହା ବାଲେ ହେଲେ ତ ଇଆଡ଼େ ପଲ୍ହା ମାରୁଛନ୍ ଆରୁ ଆମେ ଇଆଡ଼େ ମୋର ବାପା ଇଆଡ଼େ ପଲ୍ହା ଦଉଛନ୍ ମୁଇଁ ଇନ ପଲ୍ହା ନଉଛେଁ ପଲ୍ହା ଦୁଆରି ଦେସୁଁ ଇଆଡ଼େ ପଲ୍ହା ମରା ପଲ୍ହା ଜଗା ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଗଲାନ ଇହାଦେ ଆଇଲେ ମାନେ ଆରେ ଯେନ୍ ପଲ୍ହା ଦେଖୁଛ ଏଇଟା ସବୁ ପଲ୍ହାକେ ଡୁଲି ଆଡ଼େ ଏନ୍ତା ଫିକବାର ଅଛେ ଆମର ବାପା ଯେନ୍ତା ଫିକୁଛନ୍ ଆମର ବାପା ଯେନ୍ତା ପଲ୍ହା ଫିକୁଛନ୍ ଏନ୍ତା ଫିକି ଲାଗମି ମୁଁ ବି ଏ ସବୁ ଡୁଲି ଆଡ଼େ ଫିକବାର ଅଛେ ତ ଚାଲ ଯିମା ପଲ୍ହା ପୁଲି ଫିକି ଲାଗୁ La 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 ଏତକି ପଲ୍ହା ଝିଡ଼ି ଦେନୁ ଏଇଟା ଭାଗେ ଅଛେ ଇଆଡ଼େ ଏତକି ଭାଗେ ଅଛେ ଇଆଡ଼େ ମୋର ବାପା ଝିଡ଼ୁଛନ୍ ଭାଗେ ଖାଲି ଅଛେ ନା ଏଇଟା ଇଆଡ଼େ ରୂପି ତେଲ ଆନୁଛନ୍ ଆମେ ଏଇଟା ସବୁ ପଲ୍ହା ଝିଟି ଦେନୁ ଭାଗେ ଅଛେ ଭାଗେ ଝିଟି ଦେମୁ ପଲ୍ହା ଏତେ ଅଛେ ତାଲି ନୁ ହେ ତ ଅଛେ ତାହେଲେ ଆମେ ପଲ୍ହା ନି ପୁରେ ବୋଲୁଥିନୁ ପଲ୍ହା ଗଲି ଯିବା ପଲ୍ହା କେନ୍ତା ହେଇଛେ ଦେଖ ପଲ୍ହା କେନ୍ତା ହେଇଛେ ଦେଖ ଏଇଟା ଗୋଟେ ଖାଲି ଛୋଟ ଅଛେ আর এটা ସବୁ ଝିଡ଼ି ଦେନୁ ଇଥିର ଟିକେ ମେଦାନ ଅଛେ ଏଇଟା ଝିଡ଼ି ଦେଲେ ଏତକେ ସରିଲା ପଲ୍ହା ଝିଡ଼ି ଦେମୁ ଚାଲ ପଲ୍ହା ପୁଲି ଝିଡ଼ୁସି ତା ଗୋଟେ ଗୋଟେ ସବୁ ଫିକବାରଟା ଏନ୍ତା ଏନା ଗୋଟେ ଫିକିଲେ ଏନା ଗୋଟେ ତା ଗୋଟେ ଗୋଟେ ଫିକି ଦେଲେ ଯାଉଛୁ ଆଡ଼େ ମୋର ବାପା ଫିକୁଛନ୍ ପଲ୍ହା ମୁଁ ବି ତ ଭାରି ଲାଗ୍ସି ପଲ୍ହା ପୁଲି ଏଇନା ଦେଖ ଏନ୍ତା ପଲ୍ହା ଆନିକିନା ଏନ୍ତା କଦେଇ ଦେଉଛେ ଗୋଟେ ନୁକେ আর এই পଲ୍হাকে এନ୍ତା ঝিটମা এটা যেନ୍ତା বিଛା ହେଇଛେ ପଲ୍ହା এই ପଲ୍ହାକେ ବି ଏନ୍ତା ବିଛୁଛେଁ ସବୁ ଏନ୍ତା ସବୁ ବିଛି ଦେଲେ ଏଇଟା ଟିକେ ଅଛେ ନ ଆଉ ଦୁଇ ତିନ ବୋଝା ଆଣିଲେ ସରିଯିବ ଏଇଟା ତାପରେ ହେତିଟା ଏଇଟା ଗୋଟେ ଦେଇଦେମୁ ପଲ୍ହା ଇଆଡ଼େ ବି ରୂପି ତେଲ ଆସୁଛନ୍ ନ ସରିଯିବା 2-3 ମାସ ଯିବା ସରିଯିବା ଇତରାକେ ଏଇଟା ଖାଲ ଅଛି ଯେ ଇତରାକେ ଏଇଟା ପ୍ୟାନ୍ ବସିଛି ତରାତେ ସେଇଟା ଖାଲ ଅଛି ଯେ ପ୍ୟାନ୍ ଅଛି ଆର୍ ଇଆଡ଼େ ଦେଖ ସୁଖା ଇଆଡ଼େ ବଢ଼ିଆ ଅଛେ ନା ବୋଲନ ଇଆଡ଼େ ଟିକେ ପ୍ୟାନ୍ ରହିଯାଇଛି ବର୍ଷା ହେଲାକିନି ସକାଳୁ ଇଆଡ଼େ ରଖୁଛନ୍ ପଲ୍ହା ତ ଆମେ ଏଇଟା ଫିକା ସଫା ସଳେ ଦେନୁ ନା ମୋର ବାପା ଆନୁଛନ୍ ଇଆଡ଼େ ପଲ୍ହା ଇଆଡ଼େ ମୋର ବାପା ପଲ୍ହା ଆନୁଛନ୍ ଏଇଟା ମୁଇଁ আর ଟିକେ ଅଛେ ନା ଏଇଟା 2-4 ଥର ଫିକି ଦେଲେ ସରିଲା ମୁଇଁ ଇଆଡ଼େ ଅଛେ ଇଆଡ଼େ ଫିକି ଆଣିଥିଲି ପଲ୍ହା ହେଇଛେ ଦେଖ ପଲ୍ହା ଦେଖ ଫିକି ଦେଇଛନ୍ ଏଇଟା ପୁରା ଠିଆ ଉଠୁଛି ପୁରା ଠିଆ ଉଠୁଛି କେନ୍ତା ଭାସୁଛି ଦେଖ ଦେଖ ଯେ କେନ୍ତା ହେଇଛି ଏଇଟା ଏତିକି ସବୁ ବିଛା ସରିଗଲାନ ଏଇଟା ଇନୁ ଇଆଡ଼କେ ଏଇଟା ଏତିକି ବିଛା ସରିଗଲାନ ସବୁ ଏଇଟା ଖାଲି ଅଛି ଟିକେ ଟିକେ ଇଆଡ଼େ ଟିକେ ଅଛି ଏଇଟା ବିଛି ଦେଲେ ସରିଲା ଏଇଟା ଦେଖ ପଲ୍ହା କେନ୍ତା ଇନ ଗୋଟେ ପକେଇଥିଲେ ଏଇଟା ଗୋଟେ ଏନ୍ତା ପଲ୍ହା ବିଛା ହେଇଛି ଏଇଟା ଆଜିର ପାଗ ବି କେନ୍ତା ବଢ଼ିଆ କରିଛି ଦେଖ ପୁରା ବାଦଲିଆ ପାଗ କରିଛି ଦେଖ ପୁରା ବାଦଲିଆ ପାଗ କରିଛି ଯେ ପୁରା ଟିକେ ଟିକେ ମେଘ ଧରିଛେ ବାଦଲିଆ ପାଗ ଆରେ ଇଆଡ଼େ ପଲ୍ହା ରୁଆ ମନେ ସରିଗଲାନ ଦେଖ ପ୍ୟାନ୍ କେନ୍ତା ଅଛି ଖଲ କରିଛି আর এটা যেন দেখুছ এটা ইনু ছাଣା ହେଇଛେ ଏଇଟା ଇନୁ ଇଆଡ଼କେ ଛଣା ହେଇଛେ ଏଇଟା ଧାନ କେନ୍ତା ବେଶୀ ଅଛି ଏଇଟା ଗୋଟେ ହଳି ଛାଣି ଦେନୁ ଆର୍ ଇନୁ ଇଆଡ଼କେ କାଦ କରାହେଲା ତ ଏଇଟା ମୁଁ ପଲ୍ହା ଇଆଡ଼େ ଫିକୁଛେଁ ଇଆଡ଼େ କେନ୍ତା ପ୍ୟାନ୍ ଅଛେ ଦେଖ ଏତେ ପ୍ୟାନ୍ ଅଛେ ଇନୁ ଇଆଡ଼େ ପ୍ୟାନ୍ ଅଛେ ଇନୁ ଇଆଡ଼କେ ପ୍ୟାନ୍ ନିନା ଆର୍ ଇଆଡ଼କେ ବି ସବୁଆଡ଼େ ପଲ୍ହା ଫିକା ଛାଣିଗଲା ସରିଗଲା ଏ ଟିକେ ଅଛେ କାଲି ଫିକି ଫୁକା ଦେସି ପଲ୍ହା କେନ୍ତା ହେଇଛେ ପଲ୍ହାକେ ଏଇଟା ତ ପ୍ୟାନ୍ ଅଛେ ବୋଲନ ପଲ୍ହା ନି ବୁଡ଼େ ଫିକି ଦେନି ଗୋଟେ ଖୋଲିଗଲାନ
देखा आपने लापरवाही का नतीजा है। अरे दे ওখান থেকে পেলা ফিকা যাচ্ছি এটা আছে পোলা এটা পোলা ভাবনি এনতা রাখকে দেখো अरे कला पोला यादे गुटे भी दुली रूपा सोल्ला रा गुटे दुली रुब्बे यादे यादे बात के भी यादे এটা গুটে দুলি রূপা সল্লা না ভাগে আটটিকে মেতানো আছে এটা এতর আগে রুবি সারলে তারপরে এটা রুববে আমি ইয়াদে ভাত আনি যাইছি আমার রকল লাগি মোর কাছে আসে খাইমি আর মোর রকল লাগি ভাত পুতি আনি আমি এটা লে জমা করবে A few moments later. याद है मैं बात होता खाने यार भात करी के ना आओ छे एटा रकल लागि भात आन दै छे अबे भात तोरने साकलती আর ভাত ধরি কিনা এই ছে ইয়াতে হাড়ে কুটে দুলি ডগে কিনা ইয়াড়ে আউটে জুলি জগছন এটা যেন পলা ওগুলি জিতলাম আউটে আমরা আউটে টুলি কিনা আমি পলা আমি পুরো বলতো না ডগে গলা সে টুলি বেহি যাবা তিন পাখির ভরা হয়েছে পলা এটা কেন কেন আমি এটা তিন পাখি রয়েছে দুই পাখির আর পাকটে হাড়ে ভরুছন সাকর লড়মিয়া নামি তো চলো হেন কেন পলা রখিদেমি হেন কেন এসে আরো তো ইয়াদে আমার পলহ জগা ବି ସରିଗଲା ସବୁଆଡ଼େ ଦେଖିପାରୁଥିବ ଏଇଟା ଗୋଟେ ଡୁଲି ସରିଗଲା ଏ ଡୁଲି ବି ସରିଲା ପଲା ଏତେ ଅଗଳି ଯାଇଛି ଯେ ଏଟା ଡୁଲିକି ନେବା ଏଟା ଆମର ଘର ଡୁଲିକି ନେମି ଇହାଦେ ପଲା ରୁଆ ସରିଗଲା ଚାଲ ହେ ଡୁଲିକେ ନେମା ହେନୁ ଫେର ନେଇକିନା ଏନ ରଖମି ରାସ୍ତା କାଦ ହେଇଛି ଏଟା ବୁହି ନେବାର ପଡ଼ବା ବସ୍ତା ମନରେ ଭରା ହେଇଛି ଏଇଟା ବସ୍ତା ମନ ଗୋଟେ ବହି ନେମି ଏଟା ଆମର ଘର ଡୁଲିକି ନେମା ଏତେ ଏତେ ପଲହା ବୁଲି ଯାଇଛି ଏଟା ସବୁ ନେମି আমার ডুলি নবে ইহাদে মু পলহা বহিনি আর এটা যোছে আমার সা গুটে ডুলি কিনাবার আছে তো কেনতা আরে যোছে দেখো পলহা বহি কিনা এটা সল্লি শুনলা গলে পার পি যাব না কেনতা সল্লুছে এটা পলহা দুটা ছাড়ি দিয়েছন দেখো কেনতা আরে বহি কিনা যোছে তাহলে আমার সল্লি গলে ঝাঁপাই আমি না পলহা আনি কিনা রখিদেনি এটা সাকরে লদমি আর ইহাদে নেমি তো চলো নামা হেনকে আমরা গোটে ডুলি কিনে আসি আর হেন ফের বুঝি নেওয়ার পড়বা আর খন্ডে ধর চলো এটা পোলা আছে পোলাকে লসনি সাঁকরে আর নামি পারে নেই কিনা ছাড়ি দিকে না এনে না মই এটা ধান পোলা পারে নেই সাঁকলতে ছাড়ি দিকে না ইয়াদে মোড়াপা যাবে পরে হেনকে নেবে আর মই হল নকে যাচ্ছি ইহাদে মোড়াপা যাবে হেনকে নেবে আর মই ইয়াদে হল নকে যাচ্ছি হল যাচ্ছি দেখিদেমি মোড়াপা নেবে সাইকেলে এটা পোলা तो आज वीडियो की मिलवा गोटे नया वीडियो संग जदि वीडियो भल लगला बोले वीडियो के लाइक चैनल के सब्सक्राइब कर देव बाय बाय।